बडे सुंदर असो कार्यक्रम। वा। अतिथि पार पडगो। भगवानेन वंदन करूचु परमात्मा। साधु संत ऋषी मुनी जपी तपी वंदन किदे। येनच कच, क्षणोक्षणी याची करावा विचार, तरावया पार भवसिंधु। मनक्यारो जलम भगवान दिनोच। अहो, कना चले जाया जिंदगीर भरोसो छेनी। हा, इस्टेट मारी कमानताणी, धन इस्टेट भरताणी। हा, एक दन तमारो हमारो कत काई बजट लाग जाय। सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, तपेश्री रामराव महाराज की, दत्तात्रेय भगवान की, शिवशंकर भगवान की, परम पूज्य लिंबाजी महाराज की, गर्वे गोपीचंद महाराज की। तोन मन छोडताणी जाळो रे पराणिया। बोल, बोल। आ चुडो तारो आंगणिया। तोन मन छोडताणी जाळो रे पराणिया। ए तोन मन छोडताणी जाळो रे। वा रे वा रे वा रे वा। बोल, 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 बोल। ए भिया, ए ई जीवन धुळेरो घडिया, धुळेरो घडिया। पडो जमी फुटा जाय रे पराणिया। तोन मन छोडताणी जाळो रे पराणिया। वा रे वा रे वा रे वा। हो, तोन मन छोडताणी जाळो रे पराणिया। वा भाई बोल। अरे चुडो तारो आंगणिया रे। वा वा। आज हमारो वाघा बापून आंगणो छुटगो। वा। बाल बच्चा छुटगे, लगत लोक छुटगे। सगासेण लोक छुटगे। वा। वतराच कोनी। वा। साधु संत परमात्मा ईच केमेलेच। हा। ई जीवन ओ। बोल, बोल। अरे ई जीवन लकडीरी मोळी, लकडीरी मोळी। बोल, बोल। लागो अंगार तो बळ जाय रे पराणिया। ए भिया, अरे हरी रा, आई जीवन कागदेरो गुडिया, कागदेरो गुडिया। ए भिया, मारी वाळ तो फाट जाय रे पराणी। बोल, बोल। ओ, आसोज घरी आणो सज्जन साधु संत परमात्मा ईज के। हा। कना काई वे जिंदगीर भरोसो छेनी रे छेनी। वा। वाघा बापू आरो तो आरो तो एक्सीडेंट वेजाय पटको चलो जाय। आहा। हमारे प्रकाश मेहरबान राठोड, वाह। एंदुरे सामती हमने ना 21 रुपयारो बहुमान छ करतानी साधु संत कच। वाह। जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। करतानी हमारे संतोष वाघा, चव्हाण आणि हमारे ओर बाल बच्चा, नातीपोत सही सगासणे समती हमनेन ए भगवान, तारे घर हमारो बाप आयच, एन पुनरपी मनक्यारो जलम द करताणी 100 रुपयारो बहुमान छ। सेवाभाया जगदंबा देवी आये जे आनंदेन सुखी रकाड करताणी 100 रुपयारो बहुमान छ करताणी का केरो छू म? हा। हा। वाह। जिंदगी मळी रे, मळी अनमोल, फुकारन पग मेलेस, चले गे वो धन तरी आज हरदावच। बापूर जो धन वेते, वो धन निकळ गे, आज हरदारेच आज। वाह। जे धन चले गे वो धन आज हरदावच बा। वाह। तार बेटी बेटा तार सारू झुरच रे, आज ये मंडपेर माई छेनी। वाह, वाह। ये पेड गामेम तू दिकारो कोनी। कोनी छे रा। करताणी तारो लाडकलो तो बेटा। कत बेटो रे बा? तार बेटी रोरीच, रोरीच, मारो बाप कत मळिय। वाह, वाह। भाईन केरीच वीरा। आओ। लाखेरो मंडप घालो छी दुरे दुरे ती, पै पामण सगासण, अभय महाराज काई, सुरेश महाराज काई, भागवत महाराज काई बला लीदो। वाह। पण मारे बापेन चिठी देर भूलगो काई रे तू? वाह, वाह। मारो बावलो आज ये मंडपेर माई छेनी, मंडपेर माई छेनी। करताणी ई साधु संत ईच के, हा। चांदी मळ जाय रे, सोनो मळ जाय। हा, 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 बोल, बोल। ए सोनो मळ जाय, मोती मळ जाय। वा, वा, वा। ए मळ जाय बंगला ना माडी सजना रे, मळ कोनी बाबा ना। मळ जाय बंगला ना माडी सजना रे, मळ कोनी बाबा ना। ए चांदी मळ जाय, सोनो मळ जाय। ए सोनो मळ जाय, माडी मळ जाय। मळ जाय बंगला ना गाडी सजना रे, मळ कोनी बंगला ना माडी सजना रे। ए, अरे बावले री। छेनी खबर, छेनी खबर। कत चलो गोरा। वा, वा, वा। कुणसे देशेना, कुणसे देशेना। बोल, बोल। हवा, हवा। प्यारे भाइयो, हा। येनच केमेलेच रे, केमेलेच माया। हा। आवडी अनमोलेर छ। करतानी साधु संत परमात्मा ई गदा। जाए बंगला मळ जाय, सोनो मळ जाय, हीरा मळ जाय, ए मळ जाय बंगला ना माडी सजना रे। ए भिया, ए बेटा झुरच सारी जगेमा। मारो बाप हरदावच मन हरदाव पगेमा। कना मळिय बावलो हमनेन ए रा। सोनो मळ जाय, हीरा मळ जाय, ए मळ जाय बंगला ना माडी सजना रे। मळ जाय बंगला ना माडी सजना रे। ओ, येनच केमेलेच गेले ते दिवस। राहिले ते आठवणी रा। शेवटी डोकरा आठवण रेगीच आठवण। हा। काई? फोटून देखलो। फोटून देखलो। गच बेजाव। मने समाधान करलो। वा, वा, वा। तमार बावलो तमनेन मळेवाळो छेनी। मळेनी रे भिया, दकायेनी। 50 लाखेर जरी बिल्डिंग विय। वा, वा। शेवटेर तमार हमार स्मशान भूमी माई जागा छ, जेन खेतेर माई केरेच जानो मटीर माई जागा छ। वा। कबीरदास महाराज एक ठिकाणे को। हा। म कोनी? वा, वा, वा। हा। हा, बरा। कबीरदास महाराज एक ठिकाणे को। शाबास। साधु संत परमात्मा ई समजाय। समजाय रे भिया। ये जिंदगीरो काई, काई खरो छ। हा, हा। ओ। वा, वा। काई छेनी। छे रे भिया। फक्त आयचा एक काळेती। हा। जायवाळचा ओ काळेती। वा, वा। काईच जिंदगीर भरोसो अनु केतु आयनी केतु। आयनी। करतानी माडी हवेली, बंगला, इस्टेट। पिसा आतलारो भरोसो छेनी। छे आतरे काढणो लागच। वा। छे आतरे काढन तमने न मने जाणो लागच। करतानी साधु संत समजाय जकोण वाते छ। हा। जना वडजाया जिंदगीर भरोसो छेनी, भरोसो छेनी। येनच के मेले छ। हवा। पछ मळेर विये, तरेर विये, जायेर विये। हा। तो आचे मार्गेन लागा। लागा। आचे मार्गेन चले जावा ये जिंदगी। हा। हा। साधु संत परमात्मा ईज कच स्वामी, तिन्ही जगाचा आई विना भिकारी. वा, वा, वा। संतांचिया संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथ. शाबास। ओ जिंदगीर काई छ, जिंदगीर भरोसो छेनी, हानु साधु संत केरे, साधु संत केरे। हा। लाखेरो लखोपती जरी विय। वा, वा। रातेन को म, रावणे आवडा करोडपती मनक्या जगेम कोण शेवटी मा आयो। वा, वा। हिम्मत मा आवगो। आओ। येर माई निकळगो। वा। निकळगो करतानी आवडा काळ लार पडगो, लारज पडगो। पछ। हवा। हाव बंगला, येन साधु संत कच। हा। काई? वा, वा। येन साधु संत कच। हा। काई भुरिया बणायो रा सणार। हा, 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 बोल, बोल। बणाये वाळो नारी छ। हा, हा, हा। काई भुरिया बणायो सणार, बणाये वाळो ना ओ। काई भुरिया बणायो सणार, बणाये वाळो नारी छ। काई भुरिया बणायो सणार। हॅलो। बणाये वाळो ना ओ। ओ, अर्जुन मनोहर आडे आणि मनोहर हिरामन आडे इंदु सामती 11-11 रुपयारो बहुमान करन। काई भुरिया बणायो सणार, बणाये वाळो नारी। ए काई भुरिया बणायो सणार। बणाये वाळो ना ओ। ए भिया। वाना वाना सांदा जोडो। ए भिया। वाना वाना सांदा जोडो, तीन गुण ओम घालो। बोल बे। वाना वाना सांदा जोडो, तीन गुण ओम घालो। देख, देख, देख। आयानो, वजी तारे हाती दिनो कुपार सणार। काई भुरिया बणायो सणार। बणाये वाळो। ए वाना वाना सांदा जोडो। वाना वाना सांदा जोडो, तीन गुण ओम घालो। वजी तारे ती गुण आगा। काई भुरिया बणायो सणार। ओ, येनच के मेले छ साधु संत। वाह। नाम। हॅलो। अरसू उमे साडे इंदु सामती 11 रुपयारो बहुमान छ। अरसू उमे साडे 11 रुपयारो बहुमान। करतानी का केरो छानो। करतानी साधु विचार करा, विचार करतानी साधु संत परमात्मा कच तीन गुण। वा, वा। सांदा सांदा नाडी जोडो। जोडो रा। तीन गुण ओम घालो। घालो। ओ तारे ती दिनो गुपान, बणाये वाळो नाळी छ र भिया। वेगळो बेटो छ। हा। पाच तत्वेरो। ए भिया। हा, हा, ओ। बोल, बोल। अरे 5 ग्रामेरो भुरिया अनमोल। हवा, हवा, वा भाई, वा भाई, वा भाई। वाना नकाशा काढ मेलो मा। बोल, बोल। काई भुरिया बणायो सणार। बणाये वाळो नारी छ। काई भुरिया बणायो सणार, बणाये वाळो ना ओ। ए, 5 ग्रामेरो भुरिया बणायो। ए, वा भाई, वा भाई, वा भाई, वा। वाना वानारो नकाशा काढो। बोल, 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 बोल। आवाजी, आवाजी ठेपी दिनो रे गुदान। बणाये वाळो नारी। काई भुरिया बणायो सणार। बणाये वाळो ना ओ। ओ, येनच के मेले छ वाना 5 ग्रामेर भुरिया बणायो। हा। 5 ग्रामेर भुरिया बणायो, आप तेज पृथ्वी आकाश वायु। वाह। असो 5 ग्रामेर भुरिया बणायो सणार। हा। वाना वाना नकाशा जोडो ओर माई। शाबास। ओर माई नकाशा जोडो, मुरली दिनो, ई गिदो, वात दिनी, सती से वात जोडो माई। हा, दांड काढो। करतानी, एर माई ती साधु संत परमात्मा वाना वाना तार गुंपत कानी गुंप काढो। काढो रे, करतानी काढो रे। अतराच कोनी। हवा। दास याबे केरो भिया परोटी वाळो। हवा। बोल बे, हजूरा। हवा। ए सदगुरुरो घणो ऊंडो खेळ रा, ऊंडो छ खेळ तारो। हवा, हवा। बणाये वाळो नाई। भुर्या बणायो सनार। बणाये वाळो ना। बोल बे। दास आबे केरो भिया परोटी वाळो। वाह भाई वाह, भाई वाह, भाई वाह, भाई वाह, भाई वाह। सदगुरु रो खेळ घणो छ ऊंडो। ए बोल, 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 बोल। अबाजी ज्ञान शिकल रे तोडा, बणाये वाळो नाई। वा रे वा। भुर्या बणायो सनार, बणाये वाळो ना। ओ, करताणी सज्जनो, मारो टाइम वेगो, म आते लगस भजन बोलो। आ बोलता बोलता हमारे प्रल्हाद देवराव चव्हाण, इंदूर सामती हमनेन 21 रुपया बहुमान छ। करताणी हमारे एक भियार एकच केणो छ, एक पंडू राजार एक म एक चाल बोल मेलो छु, ऊच चाल लूचू, फक्त कार्यक्रम थांब दूचू। काई शिकार मारो राजा। बोल, बोल। आ जंगल झाडे। काई येडा तोर मारो राजा। वारे, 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 वा, वा। काई शिकार मारो। वारे, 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 वा। काई येडा तोर मारो। वारे, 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 वा। ए धने क्यो मार पांडु राजाना। आ चलो जरा शिकारी रमेना। ए फरा फरा न वेगो परेशान। शिकार लावी कोनी ओना। ए वा रे वा। काई येडा तोर मारो। करताणी प्यारे भाइयो, हुई हुई सेवा तमार परिपूर्ण करताणी हमारे राजू उत्तम राठोड, एर सामती 11 रुपया, सारेका राजू राठोड, एर सामती 11 रुपया, मा शानवी राजू राठोड, एर सामती 11 रुपया, शिवानी राजू राठोड, एर सामती 11 रुपया, परुबाई उत्तम राठोड, एर सामती 11 रुपया। बोलता बोलता शब्द शब्द गोविये। हमारे सुशील राठोड पोहरादेवी 21 रुपया, रेखा सुशील राठोड, एंदू सामती हमनेन 21 रुपया, दिनेश श्रीराम राठोड, एर सामती 11 रुपया, पांडुरंग प्रताप आडे, एंदू सामती सुद्धा 11 रुपया, आणि कमलाबाई पांडुरंग आडे, एर सामती 11 रुपया, मोहन रामू।